ना दबाई बा ना दबाई जाना तारा तेरिया चली तो दइयो ना जानो आ तो से हम गोड़ दबवा ले तो हमसे देख मत तो से बियाह कैले हूँ अतमो से शादी कैले है। अरे पागल बियाह शादी दोनों के ना भाई काहे ना दूठे होला मछियो खा ले अरे ये बता दूठे ना भइले थे बियाहवा होला कि ना। अरे वही के बियाह वही के शादी कहल जाला। पहले होत रहे बियाह फिर बाद में गावना होत रहे। गावना होता है अरे पहले शादी रह पहले बियाह रह अब का होला शादी विवाह। हाँ शादी बियाह हाँ तो बियाह में का होला सेनूर पहरावल जाला आ शादी में का होला शादी में पिटावल जाला मुंह ना पिटावल जाला बड़ी मार मार बंड बंड बोलवाई जाला कि ना अबे बोलाई सत्य भैया के जाला कि ना सत्या भैया हाँ हाँ सत्या भैया के बोले इबू ना हाँ तो कह दे थे ना कि तुम्हारे सतवा उनाऊ के हो लगा ए हाँ दबा ना दगड़ो ना दबाई रे कह देनी कि ना दबाई तो ना दबाई ना दबाई बा नहीं चला ठीक बा अगर हम कसम खातानी हाँ अगर असले बाप का बेटी हो हाँ असल बाप की बेटी हो तो तारा से गोड़ दबा असल बाप का बेटी हो हाँ तो हम हमार मेहरारू है कि ऐसा कहती असल बाप का बेटी हो हाँ तो तोसे गोड़ दबवा दे दबा ले हो गुस्सिया के तो हम खुनसाई के काम थई असले ससुरे का दामाद हो तो तोर गोड़ ठीक बा हम जात हई हर जोता हाँ अत एक काम करी है कि लिट्टी में गोईठा लगा के लेके आई अरे पागल लिट्टी में गोईठा ना हाँ गोईठा चूल्ही में लगा के लिट्टी सेक के लेके आई हाँ अरे हाँ आ वही पे तोरा के एगो हई का होला बैगन होला ना हाँ ओकर चोखा बना ले आ ओपे एगो भरुआ मरचा ले ले ठीक है ठीक बना सुना तुहार पतोहिया तू घरे रहिया आ ऐसन की एक काम करिहा कि बाल बाल लहना गैया के खिया निसुआ पर बैठ के अपन भदेली खजुआ हे भगवान आप तो कसम काम खाइए ले ली लेकिन गोड़ दबावाई तो कैसे दबाई मर किनौना से आ कुछ तो उपाय करे के पड़ी आ कोला खाना लेके आवा ठीक बा लेके चल देखी कहाँ हर जोता तना अरे कार गैला अरे बाप रे माँ अरे माई रोवती है उतर मनवा करत है भोकड़वा खोलू रे माई अरे बापू बा अरे चिट्टुआ के पापा अरे रो मत रे मोके तनको साइकिलिया खचाया नमा ना आवत है भाई आयो माई मोर नावा नावा छतवा टेलीकाट का फाटा तबाई रे माईया अरे मार की दौना का भले रे अरे बापू बाप जान गए उतरो रे का भले रे का भले रे अरे बापू बाप का बतायो अरे बताओ का भले कोनो मरला का रे आई हो मैया बिछी मल्ला का रे आयो माई कहाँ मल्ला रे अरे बापू बाबी चली अंगूरिया जिन चिल्लो रे महू के कटा देवी का आई हो अरे नतिया के बेटा जो कहाँ ले चढ़ा ले रे कहाँ ले चढ़ चले रे ओ आई हो बप्पा इता खड़ंजवा अरे भाई रे माईया आयो माई कहाँ ले पहुँचले अरे आ गई लो देखिए केवाड़िया लेना पहुँचे रे माई अरे बाप
तारा के मजाक सुझता तोरे नटे में रसगोरी। अरे देखिए अंगनवा में ना हल्ले रे, अंगना में हल जाई। अरे बाप रे बाप आ गए तो हमार कुल नाश हो जाई ओ माई। अरे रही जो रे ए भैया केहू जाना खा। अरे जाना खा ना जाना खा रे बिच्छी कहा। अरे मर की ना अरे केहू ना हम बिच्छी का जानकार ही रह जो। अरे माई ओ माई। अरे रो मत रे, रोवत यही तो मन करत हम भोकाड़ खोल दे। अरे आराम ज्यादा हमके बिच्छी मलक के मजाक सुझता करे करियावा। तोरे नसिया नसिया चढ़त है बिछिया। अरे मैया देखिए ऊपर आना पहुँचे रे मैया। कहाँ ले पहुँचले? आयो राजो केहू ना जानकार है, हम जानकार हैं। बिच्छी तो बहुत जाने झारन, बहुत चुपचाप झारन। अहम मंत्र आज खोल के पढ़े जात हैं। उहा मंत्र केहू के सीखे के रही सीख लिया। केहू के घर में केहू के बिच्छी मार दे तो अड़ोहा त पड़ोहा त ले जाए के अगवा रे पिछुआ रे कही